अव्हां जी सूंह मोमल हुई असांजो इश्क राणो हो। कथा उन वक़्त जी आहे जॾहिं नंढपण में माण्हू हो। उहा स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चुमियुनि जहिड़ियूं, खिलण मुरकण नचण झूमण टिल तारियुनि जो टाणो हो। सफ़ा कचड़ी कली जहिड़ी उमिरि हुई इश्क अरॾ जी, नवाबनि जी निहारियो जो नचायो पान नाणो हो। अंबनि जे ॿूर जहिड़ा ॾींहं ऐं मौसम में बि हुई मस्ती, जमालो थी पे झूमियासीं गुलाबनि जो ठिकाणो हो। ॼमूं ॼारियूं निमने नण वॾा हा वण सरेलनि जा, विचीं वेले हवा बन जी अकिल पंहिंजो उॾाणो हो। अखियूं अटकण खां पोइ जेको थियो सो यादि आहिनि बसि, बिलावल इश्क बणियो हो अॻियां रस्मनि जो घाणो हो। प्रीतन जूं पटियूं पढ़ंदे वञी कॉलेज पहुतासीं, हुआसीं लाड़ में लेकिन अखियुनि में लाड़ काणो हो। उहा हिकु राति जेॾी रुत हवा वांगे हली वई, ॾिठमि खट ते पनू ऐं पेन ॿियो हिकिड़ो विहाणो हो। हिॾनि जी हार मां मोती ईअं विखरी वियो जीवन, रुगो लिखंदे रुगो लुछंदे प्रीतन जो पुछाणो हो। अव्हां जो विया हयातीअ मां असां यादनि खे ॻल लाए, अव्हां जो विया हयातीअ मां असां यादनि खे ॻल लाए, लिखण सां लऊं लॻाईसीं ज़हन जो शाइराणो हो। भरी महफ़िल में को पुछंदी अव्हां ते केरु हो पागल, हाय हाय भरी महफ़िल में को पुछंदई अव्हां ते केरु हो पागल, मथे ते धक हणी चवंदीअ त हिकु महबूब माण्हू हो, हा हिकु महबूब माण्हू हो।